चाल बेटी, दो चार दिन तो तेरा इस कलेश तै पंडा छूटेगा। बाबू, नू के पंडा छूटेगा? आड़ै कै दिन आके बैठूंगी? तड़कै नै तेरी रोटियां पै डांगर हांड जेंगे। क्यां तै? मेरे इब हाथ पैर चालैं सैं, मेरी रोटियां में डांगर क्यां तै हांड ज्यांगे? बाबू, जै मेरी माँ होवै ना, तो मन्नै क्यां की सोच कोनी थी। चाहे तम कुकर अपणा गुजारा करो। अर इब घर भाई भाभियां का हो रह्या बाबू। ए बेटी, तेरी माँ ए मरी होगी, मैं तो जीऊँ सूं। अर वो तेरा भाई इतनी तो समझै सै भाई, छोरी में दुख पड़ रह्या सै। अर म्हारे करम फूटे थे, यो इसा मिल गया हमनै। बाबू, इब के तो तन्नै दोष देऊं, अर के मैं खुद नै देऊं। यो तो बेमाता के लिखेड़े लेख सैं, अर जो कर्मां में लिख राखी है ना, वा तो भुगतणी ही पड़ेगी। अर बाबू, थमनै भी घणी तोड़ नी करणी थी। चाल बेटी, चाल बेटी। ए बाबू, वो तो इसे चीज में राजी था, अर इब जमा उसके खुले खाले हो जेंगे। नू कोनी बेरा घर में के तो बेचेगा अर क्यां क्यां का नुकसान करेगा, अर ना उस छोरी नै ढंग तै टुकड़ा खाण देगा वो। के बेचेगा, के सै उनकै? किमे कोनी। बाबू, पीणिये माणस नै तो है ना, जै घर में बाल्टी टोकणी मिल जे ना, वो भी बेच दे। बेच लेगा, तू कै दिन बचावैगी? अर मेरी बात सुण, इसकै जितनी लाद गेरेगी ना, उतना ए घणा तंग करेगा तन्नै। ठीक सै, किमे अक्कल लागण दे, के बेरा सुधर ज्या। बाबू, मन्नै तो किमे नी इसकै अक्कल लागदी दिखै। वाए बात सै, जिसनै घर तै इतना सब किमे खो दिया हो, जिदे उस माणस कै अक्कल ना लागी, तो इब के आगै अक्कल लागेगी इसकै? तू जितनी इतनी सोच करै है ना, उतना ए उसका मान लिया, न्यू सोच ले, पर्दे उघाड़े होंदे जां सैं। बाबू। लाद पड़ै हो ना। घर बसा राख्या है, सोचणी पड़ेगी मन्नै। घर में बराबर की छोरी बैठी है, वा भी तड़कै नै बारणे आगै तै ठाणी है, उसनै कोई ना कहवैगा, लोग दुनिया नू कहेंगे, अक यो तो था जिसा था ए, भाभी नै भी कोनी सोची, छोरी नै इकल्ली छोड़ कै अर पीर डिगरगी। मैं तो अपणा पैंडा छुटा कै आगी बाबू, वा छोरी कित जागी पैंडा छुटा कै? क्यों ना, कहणिया न्यू कोन दिखै, यो तंग राखै, रोज पीवै, खड़दू करै। बाबू, वो कह्या करै नै, जितने लोग उतनी जबान है, अर कहणिया का के वा बात है, मुंह पकड़्या जा है। ए, कहण दे बेटी, मैं बैठ्या सूं, मैं आप देख ल्यूंगा कहणिया नै भी। देखी जागी बे बाबू, इब तो। एक बात बता, तू मेरे गेल्यां गेल्यां पल्ले का चिप्या हांडे जावै, तन्नै शर्म कोनी आवै? सारा लोग काम लाग रहे हैं, तेरे कोन लागे जगह? गया था कल है। के गया था? फिर के तोथी फोड़ आया? तो अगला 300 रुपये देवै है, 1000 रुपया काम करवावै है। 300 रुपये थोड़े है, जिसा काम करेगा उसे रुपये देवैगा। इसा ही करता होगा तू। इसका मतलब मैं काम कोन करता? तेरे लक्षण देख गे नी, तन्नै रोटी खर्चा में भी कोनी राखै कोई। वो तो 300 रुपये देवै था। मन्नै दुश्मन टोहण की जरूरत कोनी, मेरे तो घर में ही है। अरे नू बता दे, कौन सा जन्म का बदला काढण ला रही है तू? तू कौन सा जन्म का बदला काढै है, हैं? यो पकड़ तांसला, घर के काम तू संभाल ले, बाहर मैं चली जाया करूंगी। घणी स्याणी ना बणै। ठीक कहूँ तो, नौकरी मैं कर लूंगी, तू घर संभाल लिए। तन्नै कुण नौकरी पर राखेगा? क्यों कोनी राखै? 12 पढ़ रही हूँ, हर कोई राख लेगा। तेरे तै तो अच्छा काम करूंगी, कमा के ल्याऊंगी। एक दिन देखिए तू, खूब तरक्की करूंगा मैं भी। हाँ। मेरे नोटां के बैग आया करेंगे। तन्नै आज लगी नी करी, तो इब के करेगा? शर्म तो तन्नै आंदी कोनी, सारा देश नौकरी लाग गया, तू ए फिरै पाछै। नू बता बाबू कित नै जा रह्या आज? वो के करै था, वो भी तेरे बरगा है, उस छोरी कै जाके बैठ गया, न्यू कोनी दिखै भी घर संभाल ल्यूं। तन्नै बात आ रही है, तन्नै मैं बढ़िया मिल गया ना, जे तन्नै कोई बेवड़ा मिल जांदा ना, तो तन्नै सारा बेरा पाट जांदा। वो बींद शराबी टकर रह्या है, ज्यां तै बात मारै तू, अर बाबू भी कोई काम में जा रह्या होगा। अच्छा, थारा तो काम भतेरा रहवै, मैं ठाली हांडूं। गाल में ना तमाशा दिखावै, हो ले भीतर नै। क्यों हो ले भीतर नै? रोटी खाणी है। रोटी खाणी है नी, चून ल्या पहले जाके नै, नी खुआ दूंगी तन्नै परांठे। किमे तो बच रह्या होगा। दो रोटियां का भी कोनी बच रह्या। देख, किस तरियां पसारा मार गे, भर गे बेली चाह पीण लाग रही है। तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी? क्यां तै भाभी, चाय तो पीऊँ हूँ, शर्म की के बात होगी? ले अर तीसरे दिन तू उरै आज्या झोला ठा के। कौन आदमी दारू कोनी पींदा? भाभी, दारू भी सारा देश पीवै है, पर मैं तो जमा ए आके राजी कोन थी। तो बाबू जाके खड़्या हो गया, बोल्या, ना तू चाल, चाल। अच्छा, बाबू नै सपने आवैं के? क्यों फोन करया करै तीसरे दिन? हैं? तेरे में ही कमी होगी, जदे वो दारू पीवै है, नी तेरा भाई कोनी पींदा। ठीक कह है भाभी, अर वाए बात है, थमनै के दोष द्यूं, दोष तो मेरे कर्मां का है, अर जिसके कर्म माड़े हो ना, हर कोई कह ही दिया करै। इतनी कहे सुणे की शर्म है नी तेरै, तो बटेऊ गेल्यां लड़ाई करगे बाप कै गेल्यां उरै कोनी आंदी, के सै उरै? क्यां तै भाभी, के कोनी मेरै आड़ै? भाई भाभी मेरे रहे, बाबू मेरा रह्या, एक माँ ए तो कोनी, और तो पूरा कुणबा है। हाँ, खुद का तो उजाड़ेगी, गेल्यां तेरे भाई का भी उजाड़ दिए। तन्नै शर्म कोनी आवै? खाण नै दाणे कोनी उरै, पीपा में आटा नी, तन्नै के खुआवैगा यो, झोला ठा के गेल्यां करके ले आया। हाँ ए भाभी, के बात है? मेरी दो ए रोटी दूभर होगी के थमने? दो ए रोटी खावे? कहण ने तो बड़ी बड़ी बात मारे, पांच छह रोटियां में ना तेरा पेट भी भरे के? खा खा के हो री टरड़ा सी, अर तन्ने देख के न्यू लागदा ही कोनी, वो बटेऊ दारू पीवे। हाय भाभी, लागण ने वो तो सबने दिखण लाग रह्या है। उसकी सवेरे बिना पी आंखें कोनी खुलदी। रहण दे, खामखाई झूठे लीम लगावे। क्यों, तीसरे दिन तन्ने उरा ओट लिया नी, नी कौन सोरी आ जाए, मैं जाऊं के मेरे घर ने? भाभी, इतनी ओछी बोलण की जरूरत कोनी। अर तू लाग री, तेरे घरां, तेरे घरां, तेरे घरां इसा था के रे? उरा आके सब क्यां के ठाठ मिल गए होंगे, जिदे बात आवे है तने। तू टाठ तू बना ले नी, घणी बकवास आवे के? मैं तो मेरा घर बसा रही हूँ, तेरे आली ढाल कोनी, जो ल्यार जदी भाज लियूं। भाभी, बसाण ने मैं उजाड़ के ना आ रही, राजी रजा में आ रही हूँ और मेरा बाबू लेके आ रहा है, ठीक है? हाँ, तेरे बाबू ने सिर पर धर राखी है, तेरा भाई, तेरा बाबू तो काम का कोनी, नी तू तो के आ जाए उरे, साल भर में एक बार ल्याऊं तने। ना, साल भर में भी ल्याण की के जरूरत है? वो ए काम करण लाग गए। माँ मर जा, पीहर छूट जा। माँ हो ने तो आपकी ना 14 बर पुचकारे, हर छह बर नू पूछे, "बेटी, के बात है?" अच्छा, पुचकारण ने तेरे के गोली लाग रही है? चंगी भली पड़ी है तू, हैं? गोली तो उस बटेऊ के मार राखी है तने, सांझ सवेरे जीण कोन देंदी। ठीक से भाभी, तेरा कसूर कोनी, तू सही कहवे है, कसूर तो है ही, और वो भी मेरा। क्यों, मैं जिसी भी हूँ, अपने वाह बात कोई टाइम ओड़ा काढूं हूँ, कदे नू सोचूं ले दो चार दिन घरां जा आऊं, भाई भाभी अगले टाइम पास हो जाएगा। हाँ। पर दिखण लग गया। भाई तो तेरा बड़ा वो है नी, गंजा माथा आला, आगा का नी पीछे का, है उसने कोई काम धंधा? हाय भाभी, नू क्यां तै बोले है? तेरा पूरा कुणबा आया था मेरे भाई ने देखण ने, जिद क्यां तै पसंद करके गए थे। आज तने वो गंजा माथा आला, बांगा सिर आला दिखण लग गया। तो मन्ने तो कोनी दिख्या था वो, मैं देख लियूं नी पहले, तो ब्याह ही कोनी कराऊं। और फिर न्यू सोचा था काम धंधा कर लेगा, घर बसा लेगा, है के पल्ले उसके? क्यां तै भाभी, के कोनी? 3 किल्ले आवे हैं बांडे, क्यां की कमी है? नाम नाम के किल्ले है, होवे के उसमें? एक फसल सारी होवे, वाही ओ खा जे। भाभी, बसदे घरां में खर्चे होया करे हैं, नहीं ना आगे बाब्यां के तो ये भी ना होते। अर जे घर के खर्चे ना होने तो लोग कोठे के कोठे भर ले रुपयां के। देख ले, थोड़ी सी कहंदे ही आंसू बहाण लागी। जे इतनी फिकर होवे नी, सुक्के का लिकड़े बरगी हो जा यार तू, न्यू फूलदी कोनी आवे रे। अर तेरे शर्म तो जमा ही कोनी, तेरे कुंवारी नणद घर ने बैठी, अर तू ल्यार तीसरे दिन उरा आ जे, कर ले किमे शर्म। हद होगी, गात ना कड़े तोड़ के फेंकूं। ले हर जी देखा दे, लिकड़ा बरगी हो जे। टेंशन किसके ना होती। तेरा टेंशन है, रहण दे नी, क्यों बकवास कर रही है? तन्ने रहना है उरे दो चार दिन, पड़ी रह सुख शांति। ठीक से, मालिक की दया तै मेरा भाई अच्छा मिल गया होगा तने। क्यां का नशा पता तो कोनी करदा, सारा काम आगा आगा करके देवे, घर का राशन पानी सब आगा आगा मिल जे। जिदे बोले है, जै हो ना उसकी ढाल, तो तू भी क्यां ने ताने मार दे। पूजा। हाँ। के बात, कॉलेज में कोन गई तू? कित जाऊं भाई, जाण जोगी छोड़ी तो कोनी। क्यां तै? मन्ने इसा के कर दिया? भाई, और के करेगा, ले दे के एक भाभी थी अर वा भी काढ दी। बावली, नू जाण आला ने कद ले ही रोकेगी? अर इतनी भली कोनी वा, जितना अफसोस मनाण लाग रही है तू उसका। भाई, भाभी का खोट के था? सारा किया धरा तेरा है, जै या दारू छोड़ दे ने, तो किम्मे लड़ाई कोनी होवे घर में। तन्ने के बेरा, मैं दारू क्यां खात्तर पीऊँ हूँ, के बेरा उसे खात्तर पींदा हूँ, वा सारी हाण मेरे जी ने कलेश राखे है। भाई, वा राखदी कोनी, तू रखवावे है धक्के तै, दारू पी पी के आ जाए है ना, अर ये रोज लड़ाई माचे, जब ये लड़े है, अर नी कोए कोन लड़दा, मेरी गैला कोन लड़े वा। बेबे, मेरे गैल क्यों बैसण लाग रही है? मैं तो पहला ही बतेरा दुखी हूँ। चाय की घुटड़ी बना दे अर फिर कॉलेज में भीजे जा अपने। ना भाई, मैं कोन जांदी कॉलेज में। बाहर जाऊं ना तो सारी सहेली मेरी न्यू पूछेगी, "हाँ, तेरी भाभी का खोट था के तेरे भाई का?" वे सारी बात पूछे हैं, मेरे पे कोन जाया जावे नू। किसी के जाए का इतना अफसोस नहीं मनाया करते, इतनी आच्छी हम कोनी वा। अर अपनी पढ़ाई पर हर्जाना दे लेगी, सही कहूँ मैं तने। हाँ रे, पहला तो माँ गुजर गई, अर फिर बाबू, अर इब जिंदी जागदी भाभी काढ दी तन्ने। घर भरया था मेरा यो माणसां का, अर इब दो जणे रह गए इसमें, अर तन्ने इस बात तै कोई फर्क कोन पड़दा। तन्ने चाहिए बस दारू, अर वा तन्ने मिलण लाग रही है। छोरी, तू किमे घणी नी बोले है? मैं के घणी बोलूं हूँ भाई, साची कहूँ हूँ, अर साची बात का चरड़ाट तो लाग्या करे। ठीक सै, या ही बात सै ना, तेरी रांद इसी जगह काटूंगा, तू भी न्यू कहेगी, "भाई तन्ने यो के करया?" कौन करेगा इस ढूंढ में रिश्ता, जिसमें माणसां की कदर ना होंदी हो? मन्ने तो नू लागण लग गया अक मैं पराया सूं अर वा इस घर की सै। वा तो सै, जिस गेल्यां मैं सारी सुख दुख की बतळा लिया करदी, घर नै आया करदी नै तो न्यू दिख्या करदी भाभी सै, अर तू तीन-तीन दिन तो घरां कोनी बड़दा। के बात करूं तेरी गेल्यां, अर आवै सै नै तो मूत पी के आवै सै। भाई बेबे, तन्नै तो चाले कर दिए, ताने मारण में तो कसर कोनी छोड़ राखी। को चा की घुटड़ी भी प्या दे, बणा राखी हो तो। मन्नै कोनी बणा राखी, अर तन्नै पीणी सै नै तो बणा के पी ले, मैं तो अपणा काम लाग रही सूं। सही कहा भाई, अपणे ही घर में पराया न्यू होया करै। भाई, पराया तन्नै बणा राख्या है, या दारू पी पी के अपणा तो शरीर खोवैगा, सागै हमनै भी खोवैगा। बेरा नी इस तै पैंडा कद छूटैगा। बता, इब मैं इसनै किन्नै बांधूंगी? आपकै तो टेकण नै पैर जगह कोनी, अगले तो कहवैगे, खोले जाओ रे। चौधरी बणे रे भाई इतने, जबान कितनी ए तुड़वा लियो इननै। अरे न्यू कहूं था, यो गोबर आला काम पाछै कर लिए। चाल एक बार। किन्नै चालूं? दो एक भाई आ रहे हैं, उन खातर चाय पाणी बणा दिए। अच्छा, घर में दूध है, चा चीनी ल्या रखी है? क्यों माथा खराब करै यार, के बात है, इतना टोटा कित तै आ गया, सारा सौदा है। अच्छा, टोटा तो थारे घर में है ही कोनी। जिस दिन तै मैं आई हूँ नी, टोटा ही टोटा देखण लाग रही हूँ। अर एक और सुण ले, अगले नै कह, उरै तै भैंस खोल ले, कोई प्लाट देख ले, इब गोबर गेरण नै जगह नी, डांगर बांधण नै जगह नी, बात कितनी मरवा लियो। असल में तो तू राजी कोनी म्हारा काम चालण में। इनकै गेल बढ़िया भाईचारा है। इस म्हैस नै रोज मशीनां कै बांधे, या खरोच मारण लाग री, सारा कलर तार दिया। खुट्टा काटण की कहूँ था, उदन तो नाटगी तू। तू रहण दे, केवै केवै था, गाड्यां तो कोनी, काम करदे नै जोर आवै, न्यूए कोनी खूंटे गड़दे। ये खुट्टा तेरा गड़ रह्या, इब कोनी पाटै यो। अच्छा, पाड़ ले नी फेर, के जरूरी था ब्याह कराणा, जे तेरा बस का ए कोनी किमे। मन्नै को अगले बाट देखण लाग रहे हैं यार, एक चाह का कप बणा दे, के दिक्कत आवै है? न्यू तो बता दे, क्यां खातर आ रहे हैं वे? या फैक्ट्री कोनी के, गाम तै लिकड़ दिए, उड़ै लगवा देंगे। अच्छा, कै एक लाख रुपये देवैगे तन्नै? लाख रुपये नै के मैनेजर हूँ मैं, 7-8 हजार रुपये की बात बणेगी। हाँ, वो ही उसका बीमारी का धन घर लगा दिए तू। सवेरे डॉक्टर 100 रुपये ले गया, पथरी वाला दर्द उठ गया उसकै। तो फिर क्या बात होगी? बीमारी का कुचला। अरे यार, दिक्कत तो किसे कै भी हो सकै, तेरै कोनी हो सकदी? तो महीना के 5-6 हजार तो वा ए खा जाएगी, छाती पे तो राखी तमने। या के सारी उम्र रहैगी बेचारी? सारी उम्र में ओड़ै कितने के दिन रहवै? महीना में 20 दिन तो उरै रहवै, 10 दिन ओड़ै रह के आवैगी। अरे वो बींद इसा टकरेगा, दारू पीला, कोई बात कोनी है, कदे न कदे तो दिमाग ठिकाणै आवैगा, अर नहीं आवैगा तो सासू कै तो तलाक करवावांगे, कोर्ट में गेर देंगे केस। उसका तो दिमाग ठिकाणै है, तेरी बेबे बस की कोनी, जरूर या ए दिमाग खराब करै उसका। वो घणी स्याणी ना बणै, नहीं तेरै थोबड़ी तोड़ दूंगा मार के थप्पड़। अच्छा, तो हाथ लगा के दिखा नी। हाँ। मैं के कामचोर हूँ थारली तरियां, सारा काम करूँ, फ्री फंड का कोनी खांदी। फिर ये गोबर कोनी ठाया, काटण लाग री सारे नै। काटेगी, घाम लागण लाग रह्या है, चक्कर डंडियां काटेगी, किन्नै छां बांधूं इन्नै? दरवाजे में बांध देंगे। बैठा कड़ेगा। तौली आजा। साचली कहवै जब दर्द होवै इनकै, बैठण नै आपनै जगह कोनी, म्हैस नै बरंडा में बांध देगा। देख्या नी इसा, पूरा आ जाए उड़ पाड़ के नै। बाबू। हाँ बेटी। आया के बटेऊ का फोन फान? दाहड़ के देणा इसके हमने, आग लगाणी सै, आज्या तो भी ना ठाइए। बाबू, न्यू के काम चालैगा, कै दिन बैठी रहूंगी आड़ै? क्यों, आड़ै के तू बाहर बैठी सै? बाबू, बाहर कोनी बैठी, पर सारी चीज देखणी पड़ै है। थम घरां ना रहते, थम तो बाहर रहो हो, फेर भी वा बात है, छोरी छापरी है ना, आपका ठिकाणा सिरे सुतरी लग गया करै। तू तो उसके फोन की बाट देखै सै, मैं वकील तै बात कर राखी सै, मैं पैंडा छुटाऊंगा उसतै। बाबू, पैंडा छुटाए के काम चाल जेगा? अर इब तू आड़ै तै मेरा पैंडा छुटवा दे, तड़कै नै आगे कदे ब्याह होगा अर वो इसतै भी निर्भाग मिल गया, फेर के करेगा? ओड़ै तै भी समझौता करवा देगा के? क्यों? न्यू के तेरे करम फुटोड़े सैं के? निर्भाग सारे म्हारै लिख राखे सैं। उसकै ढूंढ की तो कड़ी टूटी पड़ी सै, बात मारै वो डोड़े। बाबू, पीणिया खाणिया आदमी है ना, किसे बल की मार सकै है, वो किमे भी कह सकै है। पर एक बात बताऊं बाबू, जो छोरी नै ढूंढे बसाणा हो ना, तो वा रहवैगी दुख सुख पाकै। अरे बाबू, आड़ै बैठी हूँ ना, तन्नै के लागै है, आड़ै मैं खुश सूं? जी तो बाबू मेरा ओड़ै पड़्या है, अर मन्नै मेरी चिंता ना है, जितनी मन्नै छोरी की चिंता हो रही है। बेरा नी छोरी कै घेटवां तळा पाणी भी उतरण देगा, अक ना उतरण दे। न्यूए सोच सोच के तो सिर पै चढ़ा लिया उसनै। जै उसनै शुरू तै ही दाब के राखै नै, तो उसनै लाद कोनी पावै। फेर बेरा सै, के करेगी, लुगाई की जात सै, आपे नै सोचेगी घर के बारे में। बाबू, जाऊँ मैं तो। किन्नै ठा लिया बैग? कमाल है बाबू, तौला ही बुझ्या है। रोज का ए काम है, तो परमानेंट लग गया मैं भी। अच्छा, ठीक सै, न्यू करिए तो। हाँ। इसकी ममता की दवाई ले आइए तू। बाबू, दवाई तो ले आऊँ रे, पीसे तो कोनी मेरे धोरै। थारे धोरै पड़े हो तो दे दो, ले आऊँगा आंदे होणी। अरे तो जिसका काम करै है वो कोनी दे के? बाबू, क्यों धक्का करै है भाई गेल्यां? कोई बात नहीं, कोन्या होंगे इस पै रपिये। हरू भी, पहलां तै तो आराम है मेरै। हाँ, दो दिन गोली ली, थोड़ा फर्क होया अर टाल कर दी, नी बाकी तो लेणी ही कोनी। इसकन देख राख्या मैं, दे, मैं द्यूं पीसे, दवाइयां की टाल ना करिए। बाबू, तू भी है ना धक्का। कौन सी लेणी ममता? भाई, वो पर्ची धरी होगी भीतर, ल्या द्यूं। वो पर्ची भी दे दे, भी ले आऊंगा। गांव वाला मेडिकल पे कोनी मिल जाएगा बाबू? गांव वाला मिले तो तन्ने कौन पूछे था, मैं आपे ले आऊं रे। 80 तो फालतू लागण लगी तो। अरे 74 रुपया की आऊंगी, 80 तो फालतू लागण लगे, आए गेड़ा ल्याऊं सूं मैं। थोड़ा कम हो गया। तो अगले कन पीसे कद लेगा तू, ले कोनी। बाबू, गाम वाला काम कोनी, कंपनी है वा, महीने में हिसाब होया करे है। भाई, तेरी अन कंपनी का हिसाबां का तो हमने बेरा कोनी। गाम में तो चाहे मजदूर ले जा, वो भी सांझी न्यू कहेगा, मन्ने तो पीसे चाहिए। बाबू, वो ना एक आदमी तक पीसे कोनी देने, 70 जने काम करे हैं। गाम में के एक करे है, फिर गाम में घणे करे सैं, देश जा सै, फिर ठीक सै, म्हारा हिसाब तो म्हारे तै ही चाला, तू नहीं लाग रहा था जिद के म्हारा काम कोनी चाले करदा। बाबू, एक बात तो है, मन्ने एक दर्दनी सुणा दो, नून तो वा, अर उरा न तू। एक बात बता, जाम तो तू रहा म्हारे, तन्ने नहीं कहांगे तो गाम का चौकीदार म्हारी क्यों सुनेगा भाई? चौकीदार की बात कोनी है, मैं न्यू कहूँ था उससे बात कर लेंदे, अर ममता कै दिन बैठी रहोगी रे? अर कोनी घालूं, तलाक दिवाऊंगा। बाबू, मन्ने तो किमें अच्छा काम लगदा कोनी हो, दूसरा के बेरा किसा मिलेगा। अच्छा, तन्ने अच्छा को लागे, अर या छोरी दुखी हो रही, वो अच्छा लागे सै तन्ने? असल में तो वो सुसरा शुरू तै मिला था ना, उस दिन की माटी कूटण लाग रहा है। कोई ना, कौन सा न कौन सा रास्ता तो काढो। तू तेरा काम पे ध्यान दे ले, ये सोचण ना मैं बैठा सूं इब्बे। ठीक सै तो। आए वा पर्ची लिया। के सौदा करा दे नू। पानी चाहिए रे। ए, पैसा। पानी प्या दे। ले, पी ले पानी, मरेगा। अर तू मर क्यों गया ना पहला आण तै? ओहो, बेबे। रहण दे, हो रही है बेबे। बैठ, बैठ। बिठा रखी है ना इस दारू ने। ले बेबे, एक मिनट रुक, एक मिनट। एक मिनट है। हाँ, एक दोनों भाण भाई बतलावें 2 मिनट। के बतलाना है तेरे? काल ने तेरे किमें याद रहोगी बतलाई हुई? मेरे सारी याद रहोगी, एक एक बात। मैं मेरे बेबे का ब्याह ऐसा करूंगा न, पूरा गाम में नू। हाँ, रुक्का करेगा तू ब्याह। रुक्का। रहण दे, करेगा ब्याह। तने ब्याही होई तो राखणी आई कोनी, अर मेरा करेगा तू ब्याह। ओहो, किसका नाम ले दिया बेबे? तू तेरी चिंता ना करे, जमा एक नंबर का बढ़िया राजकुमार टोहूंगा तेरे खातर। रहण दे भाई, तेरे पे ना बणदा किम्मे, तू निरी फेंकण का सै, अर लोग ताने मारण लागे, तने बेरा है? कौन साला ताने मारे, मन्ने बता। किस किस का मुंह पकड़ेगा? जने जने कहे हैं। तू अद्दू फद्दू की मत सुण्या कर बेबे, तेरा भाई जी बेबे। देख। तेरी सुने जाऊं ये दारू पीले की बात, मुझे दिमाग खराब रहे है। तू मन्ने बता, रोटी खा ली तने? खा रखी है मन्ने तो रोटी। हाँ। बेरा नी कद सुधरेगा यो। भांडे मारे है फेंक फेंक के, सारा यो बे दिया। कौन तो प्या दे है बेरा नी, और कौन इसने रुपये दे दे है पीण के। फूट गए मेरे तो करम। इब सो गया के? अरे। आय माँ। आय। ओ। हाय माँ, हाय माँ, हाय माँ मर गई। कित्ते ना मरदी तू, मन्ने मार के छोड़ेगी। हीटर के तार लगाऊं थी, चिप जूं आरोड़े। मन्ने तो सोच्या बेरा नी के गोली लाग गई। छाती फूका हो गया इसका तो, सारा घर की कमाई इस पर लुटाए जाओ। बुला लो इब डॉक्टर ने। तू अपणा घरां क्यों नहीं खिद जाए? कद पैंडा छोड़ेगी तू म्हारा? भाभी, जे मेरा बस की बात हो ना, तो मैं जमा ए न्यू ना करूं। ओए, मेरी गोली धरी है फ्रिज पर, एक बार दे दे। मेरा जी तो इसा करे, तन्ने सल्फास की गोली दे दूं, कट जाएगी रांद तेरी। कती ए बेशरम हो रही है, सारे ढूंढ का आग लगा रखी है। मेरा मरणा आ गया इस घर में तो, कोई जीण का फायदा कोनी। के बेरा के के सोचा था, लिकड़ आ इब। बेरा नी के के नुकसान करके छोड़ेगी, सारा किमे फोड़ के छोड़ेगी। मर ले बाहर नै बे। दवाई का घर बना दिया, कदे इस घर में दवाई कोनी आया करदी। जिस दिन तै या घर में आई है नी, उस दिन तै डॉक्टर गेड़े पे गेड़े, गेड़े पे गेड़े रोज बुलाणा पड़े। भाभी, अर ये बीमारी है ना, किसी के बस की ना होती, ठीक है? अर इतना ना ऊपरां नै मुंह करके नहीं चालना चाहिए, ठीक है? मालिक सब देखे है। तो सब देखे है, अपने घर में इलाज करा नहीं, इतनी तो वो कमावे, इतना ही तू उजाड़ दे घर ने। के बात, ढूंढ उजाड़न नै 70 रुपया का मेरा गोलियां का पत्ता आवे है, उसे में उधर गए के थम? रहण दे, घणी हिसाबण ना बने। 70-70 तो के बेरा कै बर लाग गए, हिसाब करेगी नी जद बेरा पटेगा तने। कोई बात कोनी भाभी, जितने लाग रहे हैं ना, हिसाब भी करांगे, सारे काम होंगे। इतना हिसाब करण आली होंदी तो अपना घर ना रहंदी। क्यां तै यो घर अधर ठा राख्या सै? बाबू, यो घर किसे नै अधर ना ठा राख्या, या सारी तेरी गलती है। मैं तन्नै आच्छी भली रोई थी, बाबू दुख में सूं, सुख में सूं, मेरे घरां पड़ी हूँ, मेरे टाइम पे टूक मिले है मन्नै, पर नहीं, चाल बेटी घरां, ओड़ै तेरे दुख नै कोई समझणिया है। यो समझे बाबू मेरा दुख है, अर मैं इब्बी भी तन्नै कहूँ, तू रहण दे मेरा फैसला कराण नै। आज मन्नै आई नै 10 दिन कोनी होए, दूभर होगी मैं, अर जै तू मेरा तलाक करवा के मन्नै आड़ै बिठा देगा, तो कौन मन्नै रोटी देगा आड़ै? तू बेटी खुल के बता ना मन्नै, के बात सै? अर तेरी दो रोटियां नै के बस है? क्यों, तेरा के हक कोनी, घर कोनी हो तेरा? ले, कर ल्यो नए चांद की राम राम, एक और आ गया उड़ ठा के नै। कौन सा हक की बात करो? जब ब्याही थी नी, 5 लाख रुपये लागे थे, आज लग ब्याज कोनी पाट्या, आगे और कर्जा तैयार कर ल्यो। ले, तन्नै ब्याज पाड़ना सै के, वो काम तो मेरा सै। तो तम के न्यारे हो, इसे घर में होगे, सारे कमावांगे जदे कर्जा पाटेगा। तो या भी इसे घर की जामोड़ी सै, इसका भी हक सै। उन्नै 4 दिन कोनी होए इसे नौकरी जांदे नै, किमे कमा लियो और तो बेरा नी के कर दियो और थामी। तो कमाई जावे कड़ै है, सारी इसे के ऊपर लगण लाग रही है। तो इसका बाप की कमावड़ी जा सै, थामी कोन कमाओ। बस रहण दो बाबू, घणी मुंह ना लगाया करो, ब्याह दी थ्या दी, अपने घर नै रहो। ठीक। ये थारे लक्षण रहे तो 1.5 किल्ला थारा छोड़ूंगा, 1.5 इसका नाम करा के उरे बिठाऊंगा मैं। अच्छा, सै के थारी इतनी हिम्मत? मेरा बाप नै ब्याही थी नी, जब न्यू कहा था 3 किल्ले आवे, इब उनमें तै एक मरला कम कोनी होण दूं। भाभी, तू रहण दे नै, अर मैं कौन सी जमीन लिए बैठी हूँ, ना मन्नै जरूरत। मेरे भाई भाभी बसे रहो, मेरे खातर वो ए बहुत सै। अर बाबू, तू भी रहण दे, क्यों खामखा इन्नै राड़ बधाण लाग रहा है? बेटी, जै या ढंग तै तो रहवै नै, तो जमीन इस्से की है, मैं के गेली ले जाऊंगा? Our new करेगी नै, तो के इसका बाबू का मैं कोर्ट में लिखवाई थी। तो जबान पर सच्चाई पर रह्या करो नी, इब क्यों बदलो हो थम? और जबान थारै सै। अरे दुख में तो या छोरी आ रही सै, दुखिया तो पहली ही सै या, अर फेर थामी कोन टिकण दियो। के बात, हम के करां इसका? ठीक है कहण लाग रही हूँ, जे या समझे तो। अरे एक बात और सुन ले ममता, तू नी तेरे भाई का घर उजाड़ेगी, चल जा टाइम तै उरे तै। न्यू उजड़ेगा ना तो भाई का कोन बसे, बेशक तै तू चली जा, मेरी छोरी कड़ै कोन जा। बाबू, तू रहण दे, बहस ना करे, मैं चली जाऊंगी। यो तो मन्नै दिखे था, होणा ही है। अच्छा, इस छोरी खातर मैं झोला ठा ज्यूं। आवे तमने शर्म थोड़ी घणी? ए भाभी, मन्ने क्यों ये तो शर्म करना उसे? बाबू, डट जा ना तू। म्हारे तो शर्म है नी, जदे घर बसा रही हूँ। ठीक है नी, मेरे गेल बकवास ना मारे करो। ले, यो तो मैं जीऊँ सूं, जब मैं नहीं जिंदा होती तो ना घर ही कोन बड़न दे। बाबू, ठीक सै, मेरा जीसा सै नै, मैं उसका गेल मेरा गुजारा कर लूंगी। मारेगा, कुटेगा, के चाहे किमे करूं, फेर भी मेरा धणी सै, ठीक? पर बाबू, न्यू से लोक ना सुणे जा। तू आगे तै दबे ना कर, तू सुणाए करे। इब्बे बैठा सै तेरा बाबू, आण दे उस छोरे नै, मैं बताऊंगा। या बहू के बताओगा? फालतू बोले सै। अर बाबू, इसकी के गलती है? ठीक कवै है, हे बाहर नै घेर घर में जावै, लोग दुनिया इसनै भी कवै है। आई के बात होगी, तेरी नणद घरां क्यूकर बैठी है? अर बाबू, बळते में दूणा पुड़ा सरकाणी होवै है लोग, तो क्यूं बात ना बढ़ावै, पड़ी रहण दे, जड़ै बुझ जे नै, वा ए आच्छी हो है। अर या गलत ना कहती, अर मन्नै दिखै है, जाणा ए पड़ेगा। ए बेटी, के सही कहे है या? इसनै दुखां का बेरा कोनी, इसनै परिवार मिल रह्या शरीफ, कोई कहणिया कोनी, इसनै के बेरा के के विपता आए करें सैं, अळगा काळजे बोलै सै या। बाबू, चाहे आड़ के कालजे बोल दियो, अर चाहे बाहर कालजा बोल दियो, पर मन्ने नू बेरा है कि ये आपकी जगह ठीक बोल रहे हैं। अर खामखाई में बहस करे का कोई फायदा कोनी, ठीक सै? अर मैं नू कोनी चाहती। तेरे में ममता ये तो कमी सै, न्यू सोच सोच की तो तै उसने सिर पर चढ़ा लिया, ईब इसकी सोची जागी, इसने भी सिर पर चढ़ा लेगी। बाबू, मैं यो ओळमा कोनी चाहती कि कल ने लोग दुनिया नू कहवे, अक बाण छाती पे बैठी थी अर भाई का ढूंढ उजाड़ दिया। शरीफ इतना ही होना चाहिए आदमी ने, जड़े ताई निभदी हो। इतनी घणी शराफत भी अच्छी कोनी हो। किस माटी की बणी सै तू? जड़े निभदी हो ने, ओड़े नीची खेंच लेणी चाहिए, ठीक है? अर जे कोई अगला घेटी पकड़े है ने, तो उसका सीधी घेटी में बुड़का ही भर लेणा चाहिए। मैं इतनी शरीफ कोन्या, पर मैं के करूं? कोई नहीं, इसका इलाज मैं आज करूंगा, उस छोरे ने। हो रहा है इलाज, कदे आंदे उस छोरे ने और भड़का दे। ना, और घी घालूंगा उसका। मानो तो कोई सा है कोनी, अर अच्छी भली रोई थी, ना लेकर चाल मन्ने, जित तो तू भी तीस समार खा पाक गया। इब उरे लागे रहो मेरे पीछे जूत बजाण ने, तड़का ने कोई ना कहणी आओगा ने, या किमे करगी, तो उरे नुए कहेंगे, अक छोरी आई थी, छोरी ने नाश कर दिया। इब तो तेरा ही बुढ़ापा में दिमाग चाल रहा है। आड़े बैठे रहिए तू, आप तो है इसा, अर मन्ने भी इसी ए कुहा दी सारे गाम में। रो क्यां तै है? रोऊं भी ना के, घर की फूट का लोग नाजायज फायदा ठावे हैं, अर आज तो हद होगी। के हद होगी? अर क्यां खातर रोण लाग रही है? किमे बात है तो वा बता दे। बात या है भाई, चाहे तो सुधर जा, नी मैं किमे खा पी के मरूंगी। छोरी, किसने के कहा है? बात बता दे मन्ने। बात के हो थी भाई, आज उसने मेरा हाथ पकड़ लिया। हाथ पकड़ लिया? हाँ, हाथ पकड़ लिया। कौन था वो? किस किस के नाम गिणाऊं अर किस किस का बताऊं? तू न्यू कर, मेरे गेल चाल, खड़ी हो। कड़े जाओगा अर किसके घरां जाओगा? तन्ने कोनी बेरा कौन था वो? एक बारी नाम बता दे, कै तो साला आज वो कोनी अर कै फिर मैं कोनी। भाई, किमे शर्म कर ले अर इस दारू ने छोड़ दे अर अपणा ढूंढ बसा ले अर भाभी ने भी ले आ भाई। कौन सी भाभी अर कित की भाभी? उसे की तो यात्रा हो रही है, जिसके कारण मन्ने हर एक की बात सुणन ने मिले है। मैं न्यू कहूँ, उसका नाम मेरे आगे ना ही लेवे ना तो ठीक सै। तू मन्ने बस उसका नाम बता जिसने या हरकत करी है। परसों तो ताई भी नाटगी लासी घालण तै, नू बोली, उस घर में तुम्हारा पाणी भी कोन जावे, जिस घर में रोज खुंड बाजता हो। मेरी बात सुण छोरी, आपां ने आग कोनी लगाणी, ठीक सै, लासी नहीं घालेगी, अपनी मोल ले आवांगे, पड़ी रहण दे। भाई, के के चीज मोल की ल्यावेगा? मेरी बात सुण छोरी, ये बात बाद में करांगे, पहला बस एक बार मन्ने नू बता उसका नाम। मन्ने कोनी बेरा भाई किसी का। छोरी, पूछे बिना तो मैं भी कोन रहूं, मन्ने साचली बता दे कौन था वो। बे सुणाइए माणस। के कहण लाग रहा है? मुंह संभाल के बोल। कित तै आए सो? तन्ने के लेणा है, किते तै आओ चाहे। घणे दिनां में दिखी सै। क्यां तै आरती तारेगा, घणे दिनां में दिखी सै। मैं न्यू कहूँ, घणी हवा में ना उड़े, मान ले मेरी बात ने। घणी फालतू बकवास करण की जरूरत नहीं सै, अर तू कई बार समझा लिया, अर इब लास्ट बार कहूँ सूं तन्ने। न्यू सै, घणी हवा में उड़ण की जरूरत कोई नहीं। के करण लाग रहा है यो? तन्ने शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? गाम की बहू बेटी छेड़दी हाण। मन्ने बेरा सै, एक तो वो भूंडले ही पड़्या रहे सै। फेर? किमे करण का धरण का। चाहे किमे करता हो। मेरा। भाई सै वो मेरा। जे तै भाई सा ए होंदा नी, तो तेरी भाभी ए कोन जाए रे। उसे ने संभाल ले रे, तन्ने के संभालेगा? अरे एक बात बताऊं, तू भी चाल मेरी गेल्यां, मान जा बात ने, ठीक समझाऊं हूँ। तन्ने आवे शर्म थोड़ी बहुत, ये बात कहंदी हाण? गाम का है तू। मेरी तो बुआ ब्याह रखी है, अर तेरा मेरा है नी, रिश्ता भी हो जाएगा। मन्ने कोनी करवाणा रिश्ता, अर हाथ छोड़ दे मेरा। अर मन्ने तो ही बहुत सुथरी लागे है, होनी भी सै, हैं? कोई बात नहीं, कदे तो मेरे जाल में फंसाएगी, इब नहीं तो फिर देख लेंगे, कितने एक दिन बाद जाएगी। अरे ओ, देखो कुकर सूती है, कम तै कम मैं। अरे 4 बज रहे हैं। के करके मानेगा? हैं? के हो गया? क्यों काची नींद में ठाया करे तू? तेरा भला जी, तेरी तो सारी हाणे काची नींद रह जाए, या पक्का भी की को? हाँ, ले रुपये। 4000 रुपये हैं। 4000 रुपये? क्यों? बाकी कड़े गए? तो 3.5 लिया कोनी था बीच में। 4000 में के के ले आवैगा, किस किस के तारैगा? तो फिर के बात होगी, खर्चा तो घर में होया होगा। यो घर खर्चा न्यूए कोनी चालदा, ठीक है नी? इतने रुपये देणे पड़े, कदे किसे के, कदे किसे के, लेके 4000 रुपये आ गया। तो फिर नू क्यों बगाड़न लाग री है? मेहनत की कमाई है यार। 3000 रुपये तो दूध आळां के देणे हैं, बेरा नी कद खोला ब्यावैगी, गेरे जाओ न्यूए गोबर उरै। एक बात बता, अरे जो टेम घड़ी है उसे टेम पे तो ब्यांदी होगी, 3 महीने तै टली है बेचारी। 3000 रुपये तो दूध आळां के देणे, सिलेंडर भरवाणा, चा चीनी ल्याणी, के के ल्याऊं 4000 रुपया में? के कहवै तू, 3500 कद लियाया था तू? मन्नै तो बेरा ही कोनी। 1500 रुपये तो उसने ही दिए थे डॉक्टर लग, ममता की दवाई चालण लाग री। रोळा तो सारा उरे है नी, सारे रुपये डॉक्टर का जावै। के जरूरत है तन्नै रुपये देण की? के बात है? बेबे कोनी मेरी? अच्छा। यार, नू मरण देवां के? तो ये रुपये भी दे दे नी उसनै, काम चाल जे तो उसका, हम तो न्यू बैठे रहवांगे, पाणी पी के टाइम पास कर लेंगे। तू घणी स्याणी ना बणै, तू वो स्वार्थ कर ले। अरे, नू बता, या के बेचारी जाण बूझ के बैठी है, दुख पड़ रहा है, टेम सा अगली का भाई खराब चल रहा है, के करे? तेरा सुथरा चल रहा है टेम, तेरे के है घर में, न्यू तो बता दे। क्यां तै कोनी यार, सारा किमे घर में मेरे तो। तन्नै कदे याद भी आवै के, कदे मेरा सूट ल्याया था? सारे घर तै पहरण लाग रही हूँ, कर ले किमे शर्म। तो कोई बात कोनी फिर, वो घर भी तो मेरा ही होगा। इसनै उरै रखण की जरूरत के है? तू ओड़ै क्यों नहीं टिपा देवै? आपे खर्चा लावैं वे। कही तो थी बाबू तै मन्नै, हाँ कर ले उसतै बात। पर बाबू तोड़ की बात करण लाग रहा ना, वो देखो फिर उसमें तो टाइम लगेगा। इब तम तोड़ करो हो, इसका मतलब इसनै उरै छाती पे बिठा के रखोगे? मैं कोनी रहण दूं, पहले और बनड़ा टोह लिए, ओड़ै खिंदा दिए, जे तोड़ ए करणा है तमनै। एक बात सुण ले यार, जे तेरी भाण होंदी, तेरा भाई होंदा, जो उसके ऊपर कोई दुख विपता पड़ रही है और वो जो उरै आ जाए, उसकी गेल्यां हम ये काम करां तो अच्छे लगेंगे? म्हारे संस्कार इसे कोनी, ठीक है नी? हम सुथरा रास्ता चालां, तेरी बेबे की तरियां कोनी। जरूर वा उसनै दुखी राखै, जदे दारू पीवै। नी कौन आदमी दारू पी ले, इतनी हिम्मत कोनी होंदी आदमियां की। खुद की माँ नै डाकण कोई कोनी बताया करदा। मानूं हूँ मैं कि छोरी आड़ै कितने दिन होगे बैठी नै, लोग हमां नै भी कहण लाग रहे हैं कि थारी कमी है, लेकिन जिसकै लागै ना, वो ए जाणै। अच्छा, उसकै लाग रही है घणी, शर्म तो तमनै आंदी कोनी। गाल में सारी लुगाइयां टोकण लागी, कै एक दिन भुगतणी पड़ेगी, न्यू ए कोनी बेरा। पर नी, या कोनी लिकड़ के जावै, मैं लिकड़ के चली जाऊंगी, फेर हांडिए ढकणी में चून ठाए। के बात आ, कित जाओगी तू? मैं भी अपणे घर नै चली जाऊंगी, जिस तरह या आपके घरां बैठी है। फिर उड़ै जाए पाछै के हो जाएगा? तो जदे तमनै बेरा पटेगा, घरां बैठण का दुख के होवै। मैं तो है ना, लाठी बीच अर कांध बीच आ रहा हूँ। के करूँ, बाबू की नहीं मानूं और वो छोरी कानी नहीं देखूं तो मर गया, और तेरी नहीं मानूं तो मर गया। हे भगवान, और के के सुणना बाकी रह रहा है? अर जै किमे और भी कसर रह गई हो ना, तो इब्बे सुणवा दिए। बार बार मरण तै अच्छा, जे इंसान एक ए बार मर जे ना, तो वो घणा बढ़िया रहवै। अरे रोज रोज के ताने सुणन तै अच्छा है, इब्बे सुणवा दे जो सुणवाणा है। एक बात तो है स्याणी, न्यू कहा करै जीवन साथी हो ना, उसका फर्ज यो बणै है कि हम किसी मुसीबत में फंस रहे हैं ना, तो उस मुसीबत तै बाहर निकलने का रास्ता बतावै। और तू मेरे ऊपर ताने मारण लग रही है। अरे इस दिमाग पर बहुत वजन पड़ रहा है। अच्छा, तो मैं बताण लाग रही, तू बात तो कोनी मानै। जे तू मेरी बात मान ले नी, तो बाबू अपणे आप मान जाए और अपणे आप चली जा उरै तै या। बाबू किते कोनी मानदा, बाबू तो न्यू कहै, भाई आधा हक छोरी का भी है और आधा तेरा है। कोई छोरी हक बटांदी देखी के? या बात तो तन्नै भी बेरा होगा। समझा दे बाबू नै, फायदे में रहेगा, नहीं अपणे घर का नाश करवा देगी या छोरी। सप्लाई आळां के भी के गोली लागी रह सै, टेम सिर छोड़ै कोनी। एक ड्राम बच रह्या सै, डांगरां नै बता के पाड़ा पाटै है, जोहड़ में एक पीगी कोनी आवै। इसमें डंगा पड़्या है, धोवड़ी कोनी। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, मेरा झोला झंडी पैक करवा दे अर मैं जाऊंगी। क्यां खातर है? बाबू, रोज रोज के ताने ना खाए जां, ठीक सै? अर मन्नै न्यू लागै है, या बहू किमे न किमे हलबाद करेगी, अर छोरे नै गिरवावेगी या जेल में। अर बाबू, मेरा सारी उम्र का लिम लाग जाएगा, अर मन्नै जाण दे तू। ए बेटा, तू क्यों माड़ा मन करै सै? या न्यू ही भौंकै सै। बाबू। इसके दिन सैं, भौंकण दे। अर मैं उस मनदीप नै भी पीसे दे के आ रह्या सूं, पंडा छुटाऊंगा उस खानाबदोश का, तो तन्नै घालूं ही कोनी मैं। बाबू, मेरा चाहे अच्छा माड़ा किसा भी है, पर मैं उसके सहारै उसके घर में 100 सेर की थी। अर आड़ै, आड़ै तो मैं टुकटेर हो रही हूँ, टुक्कां की मन्नै बाट देखणी पड़ै, हैं? चा पाणी खातर मन्नै नू सोचणा पड़े, इसतै भुंडी और के बणेगी बाबू? ए बेटी, के बताऊं इब तन्नै, के करूं मैं? देख, इन्नै कह तो घणी दी माणसां ज्यूं, मान्नै कोनी ये, बेशरम सै। फिर बेटा, या बुरी घड़ी सै, क्यूकर ए टिपा ले। देख, तेरी आंख्यां में आंसू कोनी देख सकूं मैं। मन्नै बेरा है बाबू, तू मजबूर सै, पर मेरे भी फैसला सुण ले। मैं एक तै अर लाख तै, जाऊंगी तो उसे घर में जाऊंगी। बेटा, उड़ै तो जाणा ए कोनी, उड़ै के नाम की तो तलाक की फाइल लाग ली। बाबू, तन्नै क्यों करे उल्टे काम? जी सा था, कदे अक्कल लग गई, सुधर जांदा। पर कम तै कम मेरी नू बिराण माटी तो कोनी होवै, ना मैं घर की रही, ना मैं घाट की। सुधरै तो उसनै मौके बहुत दिए, सुधरण का था ए कोनी। अर या बहू के फालतू बोलै सै, चल मैं चालूंगा। आप ही दोनों बाबू बेटी न्यारी पो की खा ल्यांगे अड़ै तै तो। हाँ, तू या और कुहा दे अक छोरी इसी आई अर बाबू न्यारा करके बिठा दिया। अरे छोरी का इसमें के खोट सै? धीरी तो वे कोन धरै, नारद तो वे नचावैं, सारी हाण कलह तो वे राखैं। अर बाबू, ना तू मन्नै ओड़ै जाण देंदा, उरै मन्नै या बहू कोनी रहण देंदी। अर जब मैं और कड़ै बिक ज्यूं तो? न्यू क्यूकर बिक ज्या? बाबू। कड़ै कोई ढंग का घर देख के घालूंगा, एक बार इनतै तो तोड़ होण दे। अर तू चिंता ना करै, उस बहू नै मैं देखूंगा, तू चाल, मैं एक बार डांगरां नै पाणी प्या आऊं। ना बाबू, उसतै कुछ ना कहणा तन्नै। के फायदा उसतै? कुछ कोनी, एक फैसला तो करांगे, आप ही न्यारी पो की खा ल्यांगे, कोई दिक्कत कोनी। देख, राड़ नै जड़ै मुकदी हो ना, ओड़ै मुका ल्यो, ठीक? अर मैं तो छिक ली बाबू, रोज रोज के ताने सुण कै नै, इब मेरी और हिम्मत कोनी। अर देख, तेरै आगै हाथ जोड़ूं, मेरे खातर रोळा ना करै तू। न्यू सोच की तो मैं चुप खींच रह्या था, बस। क्यों लोगां नै सुणाई, फिर ये मानण के कोनी भाई, सुणी जांगे। छोरी तै आच्छा के सै। ठीक सै बाबू, थम कर ल्यो थारा काम। चा पीओगे? बेटी बणा ल्या, उस बहू नै तो शर्म आवै कोनी, न्यू कोनी, सवेरे जाके लाग्या था उड़ै डांगर ढोर के, पुहचा दे, पी ल्यांगे। ठीक सै बाबू, थम कर ल्यो इतणै डांगर आळा, अर मैं आड़ै ल्याऊंगी चा बणा कै, आड़ै बैठ के पी ल्यांगे बाबू बेटी। हाँ, इतणै पाणी दिखा दूं मैं इन्नै, ये भी तिसाए सैं। और ओड़ै वा सै किमे ना किमे कह देगी, वा घेटवा तळै कोनी उतरण देगी। अर मैं आड़ै ल्याऊंगी, हैं। ए, क्यां नै सुणनी सै उनकी, इस कान तै सुण अर इस कान तै काढ दे। पाणी प्या दूं मैं इन्नै भी। देख, कै दिन हो गए मन्नै आई नै। माणस नै एक बार भी फोन करकै नू ना कही अक स्याणी तू कद आवैगी, कद नी। माणस नै मेरी कोई जरूरत कोनी। ओड़ै वो मेरी खैर खबर ना लेता। आड़ै मन्नै ये ना जीण दे। इब तो एक ए रास्ता है। अर मेरी खैर उसतै बढ़िया कोई मिलै भी कोन्या। हाँ, यो ही ठीक रहेगा। पूजा? के पूजा? के बात होगी भाई, रो क्यां तै है? आज तो जमा ए हद होगी उसकी। आज हाथ पकड़ के सीधा नू बोल्या, मेरी गेल्या ब्याह कर ले अर मेरी गैल चाल। इतनी हिम्मत होगी आज उनकी। वो ही था के उस दिन आळा? मन्नै लाग्गै है कसर रहगी। साळा नै जान तै मारूंगा इबकड़ तो मैं। किस किस नै मारेगा तू? आज तो उसनै कही है, काल नै बेरा नी कौण कौण कहवैगा। बे कहवै क्यूं नी गे, तू के कर सकै है मेरी खातर? मेरे ब्याह में मेरे सूट सिमा सकै है, मेरी नाक की तिल्ली ल्या सकै है? तन्नै तो कोई मरघट के पलड़ पे भी कोन बैठण दे, अर तू ख्वाब ले रह्या है अपणी बेबे नै राजा के ब्याहण के। इबे फिलहाल है ना, तेरा भाई का टाइम माड़ा चाल रह्या है। इसका मतलब यो कोनी कि मैं तेरे खातर किमे कर कोनी सकता। अर लोग नू कहै है ना, मेरे गेल्या ब्याह कर ले, मैं मुंह तोड़ दूं उनका। तू किस किस के मुंह तोड़ेगा भाई? वे तो आज ना काल कहवेंगे। अर तू इस दारू नै छोड़ देगा तो के हो जाएगी? अर मेरे सिर पे हाथ धर के कसम खा कि आज पाछै दारू नी पीऊंगा। जै दारू पीऊंगा ना तो अपणी भाण नै भूल जाइए। ना बेबे, मैं तन्नै कुकर भूल सकूं हूँ? ठीक सै, अगर या दारू अपणे बीच में अपणे रिश्ते नै लेके आवै है ना, तो मैं या दारू ए छोड़ दूंगा। मन्नै मेरी बेबे चाहिए, और कुछ नहीं। भाई, ठीक सै, तू दारू छोड़ जाएगा ना, तो अपणा घर स्वर्ग बरगा हो जाएगा। अर मन्ने नू बता दे, भाभी ने कद ल्यावण जाओगा? बेबे, के मुंह लेके जाऊं मैं उड़े? भाई, देख, गलती सब पे होवे, मानू तेरे पे गलती हुई है। तू एक बारी उनकी दहलियां पे जाके नू कह देगा ना कि मेरे गैल चाल, तो भाभी खुशी खुशी आ जाएगी भाई। और जे तू जांदा कणताव करदा हो, तो मैं तेरी गैलां चालूंगी, तेरी बेबे तेरी गैलां है, मैं हाथ पैर जोड़ लूंगी भाभी के। ना ना बेबे, तन्ने नीचा कोनी देखण दूं मैं, हाथ पैर तो मैं अपने आप जोड़ लूंगा। अर तू मन्ने एक बात बता, लड़ाई किस घर में कोनी होंदी अर किस धणी बीर में कोनी होंदी? इसका मतलब यो कोनी हो कि झोला ठाया अर आपका बाबू गेल्लै आपके घरां चली जावे। अर इसका मतलब यो कोनी अक चली गई तो खैर खबर ही नहीं पूछे। भाई, तन्ने कितनी की खैर खबर पूछी है, तन्ने कितनी के फोन करे है भाभी धोरे? अर तन्ने के बेरा, मेरे धोरे रोज फोन आया करदे, रोज पूछा करदी कि पूजा तू ठीक सै के, तेरा भाई ठीक सै के। फिर ना, तन्ने तो भाई कदे फोन ही नहीं करया भाभी धोरे। अर भाभी रोज रोवे है फोन पे। भाई, और टेम कोनी अपने धोरे, चल भाभी ने ल्यावण जावांगे। ठीक है बेबे, गलती तो मन्ने मेरी ही दिखे है अर कर भी राखी है। ठीक सै, आपां चालांगे। तू नू कर। के करे थी यो? हाँ? के करे थी? तो तन्ने मतलब के है मेरे ते? के मतलब कोनी? कौन है तू? के लगे तू मेरी? मर जाण दे मन्ने। मरे तो नहीं, कोई समाधान कोनी आंदा, ठीक है नी? भाभी लागू तेरी मैं। फिर तन्ने कदे भाभी होण का फर्ज निभाया? कदे समझी तन्ने मैं? मैं तो भतेरी समझू, तू कोनी समझदी मन्ने। अर तेरे भला खातर ही करे जाऊं मैं, तन्ने तो बुरा लगे हर बात। हाँ तो ठीक सै ने, ओड़े वे कोन देख कर राजी, आड़े तू देख कर राजी कोनी, मरण दे फिर मन्ने। के मतलब है किसे ने मेरे ते? तन्ने मैं किमे गलत कोनी कहंदी, तेरे भलाई खातर ही कहण लाग रही हूँ। भाभी, तुम सारे मेरे भले खातर कहो हो, पर मन्ने मेरा भला इसमें दिखे है। छोड़ियो। ना। दे मन्ने। देख ममता, जो भी बात कहूँ नी मैं, तू बुरा ना मान्या कर, तेरे भलाई खातर करूँ। एक ना एक दिन नी, वो जरूर दारू छोड़ेगा और जरूर तन्ने समझेगा वो। कोई ना समझे मन्ने, जिसकी किस्मत में सदा खातर रोना लिखा हो ना, उसने कोई ना समझ सकता कदी, ठीक सै? क्यों ना समझ सकता? बंदा उड़ा घेर में छोड़ आई, तू नुगली चाय ले आऊं सूं बाबू, एक जोटा हो गया, बाट देख के आया मैं तो। हाँ, बना दी इसने तो चाय बाबू, जहर ले रही हाथ में, पीण खातर चाल री थी। जे मौके पर मैं नहीं होंदी नी, तो मर जांदी आज या। हैं छोरी? तो और के करूँ फिर? हैं? कित जाऊँ, किसका टक्कर मारूँ, किसका आगे रोऊँ? या थारी दुखी करोड़ी करे सै ये काम है। धामी, जिब तै या छोरी आई सै ना घरी, इसने सांस को लेण दिया है ढंग तै। फिर बाबू, न्यू तो ठीक है कहवा थे हम, कोई तो समाधान घाल लो इस बात का, उसने समझा द्यो। तो एक मिनट में सारे काम कोनी होया करे सै, टेम लागे करे सै। अच्छा, उसने नहीं समझाया सै इतना, इसका मतलब इसने इतनी तंग कर ल्योगे या मरण चाल पड़े। तंग की बात कोनी बाबू, बुरी कोन लागदी हमने, अड़ोसी पड़ोसी टोकण लागे, जद करके मन्ने गुस्सा आ जाए, जद सुणा द्यूं इसने एक दो। आ जा सै गुस्सा। अब बेटी, यो के सोची तै? तू नू बता, मेरा के होगा जब तू यो काम करगी तो? होना के है बाबू, तेरे बेटे बहू रहे, सब कुछ सै। बावली बात ना करे। कोई कोनी है बेटे बहू। छोड़। धर दे ही ना तो, छोड़ दे। जा मन दे। आज तो यो काम कर दिया ममता, आइन दिन पाछे इस बात खातर सोच भी ना लिए तू। भाभी, ठीक सै तू? हाँ, ठीक सूं मैं। अर चाल, अपणे घरां चालांगे, इब आड़े कोनी रहणा तन्ने। क्या खातर घालां थे? कोन घालां, आज क्यों पुराणे हो गए? आज यो घर पा गया जी आपने? लेण खातर आया था मैं तो। लेण खातर? आज ले कड़े जा रहे थे? की बात, बतन को ले आ गई? मौसा, इब सारी बात समझ में आ गई भाई के। इब आज पाछे कदे दारू कोन पीवे यो। पूजा, के तसल्ली है इसकी? जांदे पीण लाग जाएगा यो तो। ना चंपा। के ना? मेरा आगे तो 36 बार कह ली, बाबू, हटकी कोनी हो गलती, कोन पीऊं, कोन पीऊं। फिर तीसरे दिन वही काम रहे सै तेरे। मौसा, मेरे भाई ने मेरी कसम खा के कही है कि मैं आज पाछे दारू कोनी पीऊं, और जे आज के बाद इसने दारू पी ना, तो मौसा, मैं अपने हाथां तै मेरे भाई ने मार दूंगी। ना बेटी, इसी बात कोन कहे करें, फिर भी भाई सै तेरा, और छोड़ देगा ना तो फायदा में रहेगा, घर बस जाएगा तेरा। भतेरी पी ली होगी, छिक गया होगा इब तो, जे नी धाप्या नी तो और लिया देंगे, कदे न कदे इस दारू के चक्कर में मर जाएगा। आज लग तो इस पर छुट्टी कोनी है, आगे ही के तसल्ली है, आगे सुधर जाएगा। बाबू, पीछे जो हुई है ना, उसने तो मैं बदल कोन सकदा। हाँ, आगे की जवाबदारी मैं मेरी खुद की खुद लेऊँ हूँ। तन्ने मैं पिए पा जा ना, तेरा जूता अर मेरा सर। अर हाथ जोड़ के माफी मांगू मैं थारे तै। आगे सुधर ज्यागा ना, तो मन्ने झूठ ठाण की के जरूरत सै? कोई राजी कोनी हो उसकी बेटी का उजड़े। काम तू तेरे करेगा अर सुथरा उरे ताईं कुहावैगा। देखो जी, न्यू आच्छे कोन लागदे ताम पींदे। हम तो न्यू ए चाहवां थारा घर बस्या रह जे, अर हमने भी ना सुणनी पड़े किसे की। कोई बात ना बाबू, जे इब भी यो सुधरे है अर अपनी गलती ने गलती माने है, तो अच्छी ए बात सै, इब सुधर जेगा। न्यू सोच ले, बराबर में छोरी बैठी है सुवासण, तड़के ने के कोन चाहिए, बारणे आगे तो ठाणी है या। अर जे किमे ना कर पाए ना, तो लोग दुनिया न्यू ए कहेंगे, अक माँ बाप तो मर गए थे, अर भाई भाभियां ने के सोची। ना स्याणी, इसा काम कोनी होण दूंगा कि लोगां ने बनाण ने बात पावां। अर आखरी बात सुण ले, जै ढंग तै रह के बसाओगा ना, तो सारा सारा लगावांगे अर एक बोल गेली खड़े पावांगे, अर नहीं यो आखरी मौका सै, अटकी मौका कोनी मिले। कोई बात ना बाबू, ठीक सै। भाभी, चल रोटी पाणी बणा ल्यां अर फेर कर ल्यूँ मैं लत्ते कपड़े पैक, हैं? ठीक है। बैठ जाओ थोड़ी देर में। ठीक सै, चालो बैठक में, चाय बणा ल्याओ।